कैसे लगिस फिल्म? एक नंबर लगिस, जबरदस्त, मजा आ गे फिल्म देखे में। का अच्छा लगिस? ए हा, बजरंगी के डायलॉग एक नंबर लगिस हे। एक आध डायलॉग मार ना। एक आध ठो नहीं याद मोला। याद नहीं है यार, याद नहीं है। एक आध ठो कुछ ऐसे डायलॉग होही। याद नहीं है। याद करो यार। याद करो। हमने अपना वादा निभा लिया है, अब आप लोगों का भी वादा निभाना है। आइए, स्वागत है हमारे। बाबा, कैसे लगिस फिल्म? ठीक है, बढ़िया पिक्चर, बढ़िया। मस्त है? हाँ, फर्स्ट क्लास। हाँ, मजा आ गया। गाना कैसे लगिस? गाना भी ठीक है। आखिरी के रोल। कहाँ ले आए? यहीं रायपुर में रहिथँव। अरे, क्या बात है। हाँ। बहुत दिन बाद फिल्म लगिस हे। हाँ, एक साल के बाद। ठीक है, बढ़िया पिक्चर, ठीक है। नहीं, पिक्चर बढ़िया है। हैं? बढ़िया है, मस्त। बढ़िया कैसे, का का बढ़िया लगिस? नहीं, सबो चीज बढ़िया लगिस हे। हाँ, स्टोरी भी ठीक है, स्टोरी है, कहानी है, सब बढ़िया है। हाँ। कैसे लगिस वो? बहुत बढ़िया लगिस भैया। बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया। बढ़िया लगिस? वो सब है, अच्छा है। हाँ। ठीक है, बहुत मजा आ गई। हाँ। कैसे लगिस छोटू तुम? मजा आ गया अंकल। मजा आ गया अंकल पिक्चर। हमने देखे बार कहीं मजा आइस हे। अरे बाप रे। मजा आ गया, एक नंबर। पूछो, पूछो। बहुत दिन बाद तुम आए हैं। हाँ, हाँ, 2 साल बाद आए। का चीज अच्छा लगिस हे? बजरंगी के रोल अच्छा लगे, बजरंगी के, बजरंगी के, बजरंगी के रोल। कैसे लगिस भैया फिल्म? सर, बहुत अच्छी फिल्म थी सर। का चीज अच्छा लगिस? इसमें वो संदीप त्रिपाठी का रोल बहुत अच्छा है सर, इसमें बहुत अच्छा लगा। संदीप त्रिपाठी का रोल बहुत अच्छा लगा। पिक्चर को बहुत अच्छे से दर्शाया गया है। हमारा याकूब खान जो है भाई, जो बजरंगी का जो निभाए हैं जो रोल, बहुत अच्छा रोल निभाया हमारे भाई साहब ने, याकूब खान ने। बजरंगी का जो रोल बहुत अच्छा लगा मुझे, बहुत मज़ा आया पिक्चर में। और लोगों से आग्रह करता हूँ कि सभी को मौका मिले मूवी और देखने का, मैं दोबारा ज़रूर आऊँगा देखने के लिए। बहुत अच्छा लगिस, मस्त। बजरंगी जो रोल किया है वो सबसे अच्छा है एकदम। गाना मन कैसे रहिस? गाना मन तो एकदम हिट हिट अच्छा था। बजरंगी काबर अच्छा लगिस? हाँ, बहुत अच्छा लगिस ना बजरंगी। कैसे लगिस फिल्म? पिक्चर तो बहुत अच्छा लगिस हे और हमर छत्तीसगढ़ बहुत जल्दी जल्दी आगे बढ़त हे, तो ये सब देख के बहुत अच्छा लगथे कि हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ला लोगन ह देखे बर आवत हे। तो आप मन ला भी मैं गुजारिश करूँ कि आप मन भी आवव, छत्तीसगढ़ के पिक्चर ला बिल्कुल देखव। बहुत अच्छा पिक्चर है, कॉमेडी भी है, लव स्टोरी भी है और भाई बहिनी के प्यार भी है। तो एला हम कह सकथन कि पारिवारिक पिक्चर भी है, एमे विलन के रोल भी बहुत अच्छा है और पुलिस वाला भी हमर बहुत अच्छा से रोल करे है। तो आप मन भी आवव और बिल्कुल अपन परिवार के साथ आवव, अपन गर्लफ्रेंड के साथ आवव, जेकर साथ आना है, मत आवव और बिल्कुल ये पिक्चर ला एंजॉय करो। कैसे लगिस फिल्म? एक नंबर लगिस, जबरदस्त, मजा आ गया फिल्म देखे में। का चीज अच्छा लगिस? ए हा, बजरंगी के डायलॉग एक नंबर लगिस हे। एक आध डायलॉग मार ना। एक आध ठो नहीं याद मोला। याद नहीं है यार, याद नहीं है। एक आध ठो कुछ ऐसे डायलॉग होही। याद नहीं है। याद करो यार। याद करो। संदीप। कैसे लगी फिल्म? अच्छी लगी। नहीं, कॉमेडी अच्छी लगी, गाना भी अच्छा लगा। हाँ। ओवरऑल ठीक थे। बढ़िया। जी। बढ़िया भैया। बढ़िया। हाँ, बढ़िया, अच्छा। इस पिक्चर से वैसे सामाजिक जो सद्भावना और सामाजिक जो परिवेश है, आज छत्तीसगढ़ इसमें बहुत ही अच्छा संदेश जाएगा। हम चाहते हैं कि समाज में इसके लिए एक प्रेरक होगी पिक्चर। इन्हीं आशाओं के साथ हम भिलाई वासी के तहत, हम लोग छत्तीसगढ़ से हैं, भिलाई नगर से, वहाँ पे भी इस पिक्चर का काफ़ी प्रारंभ होगा और देखने में लोग काफ़ी आतुर होंगे। एक संदेश समाज को देने के लिए एक अच्छा संदेश जाएगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर पिक्चर आए हे मैं वादा निभाहूँ, सपरिवार आइए और इसका आनंद उठाइए। ये एक पारिवारिक फिल्म है जिसमें आपको एक भाई बहन का प्यार, एक दो प्रेम जोड़ी आपको दिखेगी और साथ ही साथ आपको पंथी गीत है, सर्व समाज को लेके चलने की इसमें एक भावना दिखाई गई है। आइए, पिक्चर का आनंद उठाइए। धन्यवाद। सबसे पहली तो मोर जतकी जनता जनार्दन हे, सबला जय जोहार। मैं दिनेश प्रधान रायगढ़ से आज आए हूँ मोर पिक्चर के प्रीमियर देखे बर। ये फिल्म में मोर छोटे से रोल हे, आप देख सकत हो, ये पोस्टर लगिस हे। अउ ये मान के चलो कि बहुत दिन बाद हमर छत्तीसगढ़ी सिनेमा में एक पारिवारिक फिल्म आइस हे, मैं वादा निभाहूँ। ये फिल्म में एक बेटा के वादा हे माँ ला, एक भाई के वादा हे एक भाई ला। आप ये पिक्चर ला जरूर देखो, जरूर अपन मया दुलार दो अउ उसने मोर ऊपर अपन आशीष ला बनाए रहो। जय जवान, जय छत्तीसगढ़। आज श्याम टाकीज में 13 तारीख को मैं वादा निभाया हूँ, ये पिक्चर रिलीज हुई है, जिसमें बहुत ही भीड़ चल रही है। ये हीरो हीरोइन ने बहुत ही अच्छा इसमें काम किया है, बच्चों का रोल भी बहुत ही अच्छा है और ऐसी पिक्चर और बनना चाहिए। याकूब खान से हम अनुरोध करते हैं कि ऐसी पिक्चर और भी बनाएं। ये पिक्चर इतनी अच्छी है कि और बार बार देखने की भी इच्छा होती है। हम लोग भी एक छोटे से कलाकार हैं जो इसमें काम करते हैं। जसबीर कोमल के सब ला जय जोहार। बहुत अच्छा फिल्म बने हे याकूब खान के, और बहुत समय के बाद फिल्म लगे हे, तो फिर वो रोमांच पैदा हो गए हे छालीवुड ले। और मैं कहत हूँ, ज़्यादा टाइम नहीं लवाँ, दो ही लाइन कहत हूँ कि याकूब खान तो वादा निभा दिस, अब दर्शक मन के बारी हे वादा निभाए के। तो आप सब मन वादा निभाहू और धूमधाम ले सब पिक्चर ला, मतलब छत्तीसगढ़ी पिक्चर ला प्यार देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, इस फिल्म में आपका एक बेहतरीन रोल है। जी, जी। तो दर्शक उसको पसंद कर रहे हैं। हाँ, आप क्या कहना चाहते हैं इसके बारे में? बस उन लोग का प्यार है जी, मेरा तो छोटा सा है। तो दर्शकों को क्या अपील करना चाहते हैं? बस सभी परिवार के साथ आइए, देखिए, स्वागत है हमारा। चलिए, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। फिल्म बहुत अच्छी है और मैं बहुत शुभकामनाएं देना चाहता हूं कि इसमें जितने कलाकार हैं, वो लोग बहुत अच्छे अपना कलाकारिता पेश किए हैं। अभिनेता हो चाहे हीरोइन, सब लोग अपना कैरेक्टर बहुत ही सही ढंग से निभाए हैं। और मैं इस डायरेक्टर को और प्रोड्यूसर को भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ कि आप छत्तीसगढ़िया में बहुत अच्छा फिल्म एक प्लेटफॉर्म पर लाए हैं। और सभी टीम को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई। जय जोहार संगवारी हो, मैं किशोर मंडल, छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार, अउ मैं वादा निभाहूँ फिल्म में एक छोटे से कैरेक्टर करे हूँ मैं ह। डायरेक्टर याकूब खान जी ह बहुत मेहनत से फिल्म ला बनाए हे, अउ अगर वो कोशिश हे कि ये ह जो लोगन मन के जो भाई बहिनी के प्यार हे, ये सब चीज़ ला लेके आगे बढ़े कोशिश करे हे। अउ फिल्म बहुत अच्छा बन पड़े हे, बहुत सुंदर कर्णप्रिय गाना हे, आप मन देखे ला आहू। अउ बहुत अच्छा फिल्म बने हे, अउ देख के हम सब कलाकार मन ला आशीर्वाद देहू। जय जोहार संगवारी हो। सब झन ला मालूम हे कि एक लंबा अंतराल के बाद छत्तीसगढ़ में फिल्म लगे हे। कोरोना अउ लॉकडाउन हा कलाकार मन के स्थिति ला का करे हे, कैसे करे हे, सब वाकिफ हे, भली भांति वाकिफ हे। अउ एक लंबा अंतराल के बाद, जैसे कि मैं बता चुके हूँ, फिल्म लगे हे, त दर्शक मन से विशेष अनुरोध करता हूँ कि ये मैं वादा निभाहूँ एक पारिवारिक फिल्म हरे, सब परिवार बैठ के आनंद ले सकत हो। अउ वो हर मसाला रखे के कोशिश करे गे जो एक फिल्म में होना चाहिए, अउ उम्मीद हे फिल्म से अच्छा चलही। अउ वो एक संक्षिप्त भूमिका में, छोटे से मेहमान भूमिका में मोर रोल अभी देखने दर्शक मन कहत हे कि छोटे से रोल हे, लेकिन अच्छा रोल हे। अउ मोर अभिनय के तारीफ घलो होए हे। अउ मैं दर्शक मन से लास्ट में यही अनुरोध करूँ कि जरूर एक बार पिक्चर ला देखे बर आओ, मैं वादा निभाहूँ। फिल्म बहुत ही जबरदस्त फिल्म हे, छत्तीसगढ़ी फिल्म। अभी एक और फिल्म आए रहिस हवय, मिस्टर चंदनिया। मिस्टर चंदनिया फिल्म भी बहुत ही अच्छा हे और मैं वादा निभाहूँ फिल्म भी बहुत अच्छा हे। अगर, हाँ भाई, एमा बहुत ही सब चीज़ अच्छा लगिस, फाइटिंग वाइटिंग, एक्शन एक्शन, रोमांस वोमांस, सभी चीज़ अच्छा लगिस एमा। गाना आना मन भी बहुत ही सुंदर हे। रोल सबसे अच्छा काकर लगिस? रोल एमा सबसे अच्छा लगिस तो संदीप भाई के लगिस हे, बहुत ही अच्छा रोल करे हे। हाँ भाई। का रोल करे हो? रोल वो हीरो के करे हे भाई, बहुत ही अच्छा लगिस हे ओकर रोल मोला। और चाहता हूँ मैं छत्तीसगढ़ के जितना भी जनता हे, सभी छत्तीसगढ़ी फिल्म देखे ला आए और छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना हे, तो ऐसी छत्तीसगढ़ी फिल्म ला भी देखना हे हमला सब ला मिलके। ठीक हे, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ जी, मैं सुषमा चौरे। मैं वादा निभाऊँ मूवी अभी मेरे सामने ही सब दर्शक देख के गए हैं पहला शो। बहुत अच्छा रहा रिस्पॉन्स। और ये मेरी पहली मूवी है और इसमें मेरा बेटा सुमेध चौरे, उसने भी रोल किया है छोटे का। और मेरे साथ में मेरे ससुर जी हैं, बी are Chaure जी, वो प्रोड्यूसर हैं। जी, जी। और बस आप लोग का ही, जी। दर्शकों को क्या अपील करना चाहते हैं? दर्शकों को एक अपील करना चाहती हूँ कि मेरी मूवी देखने आएँ। और हाँ जी, ये छत्तीसगढ़ी मूवी में जो गाने हैं, जैसे अभी राखी आ रही है, राखी का भी सॉन्ग है, पंथी नृत्य है, बहुत फेमस है वो। और बाकी मूवी पारिवारिक है जी। नमस्कार, छत्तीसगढ़ के सब दर्शक ला मैं तहे दिल से धन्यवाद करना चाहत हूँ कि ओमन हमर फिल्म ला देखिस और अभी फिलहाल प्यार करिस, ऐसे आगे भी करो। और बस फिल्म बहुत अच्छा एंटरटेनमेंट है और आप मन ला बोर नहीं करे, ऐसे मैं बिल्कुल बोल सकत हूँ। और बहुत अच्छा टीम वर्क करे हन, बहुत मेहनत करे हन, आप मन के आशीर्वाद मिलही। भागीदारी का रहिस हे फिल्म में? सर, मैं एमा कैमरा चलाए हूँ, इंद्रसेन ठाकुर नाम है। और बाकी बस आप मन फिल्म देखू तो आप मन ला अच्छा लगही, तो जरूर आप सपोर्ट करो हमर मन के। आप मन के ही थ्रू हमन और भी ज़्यादा फिल्म बना सकथन और काम कर सकथन फिल्म में। तो धन्यवाद, बस अतके बोलना चाहूँ।